यानी ये एड़ी बात है सा कि म्हारो बचपनो तो आपणे म्हारा गांव मारवाड़ जंक्शन में बीत्यो। उणने बाद रे मांयने मैं करीब 8-9 साल रो होयो और मैं आपने कहूँ स्कूल में भर्ती हो गयो। अब स्कूल में मांयने पढ़तो रियो, पढ़तो रियो, पढ़तो रियो, आपने कहूँ सन 47 तक मैं स्कूल में पढ़ियो। स्कूल में पढ़ कोई वजह हूँ म्हारी स्कूल या म्हारे घर री स्थिति रे हिसाब हूँ स्कूल छूट गई। अच्छा, रावण तो मैं बचपन हूँ आपने कहूँ सीख गयो। बचपन हूँ मैं सीखतो गयो और आपने कहूँ ज्यूं रावण रे मांयने म्हारी बढ़ोतरी हुई और अच्छी तरह मैं रावण तो बजावणो शुरू कर दियो। तो करीब म्हारे, मैं 15-16 साल हूँ महाराज पाबू जी री पड़ यानी सीखणी स्टार्ट करी। तो यानी म्हारा बड़ा भाई हता मोहन जी, उणां रे हाथे मूं आपने कहूँ धीरे धीरे, धीरे धीरे आपने कहूँ सीखणो स्टार्ट करियो। तो करीब मने पूरी पड़ सीखवा रे मांयने करीब 10 साल मने लाग गया, क्योंकि हर टाइम तो कोई पड़ बंचे कोनी। साल रे मांयने 2 महीना, 2 महीना, 3 महीना म्हारे भ्रमण करवा रे वास्ते, घूमवा वास्ते मने जाणो पड़े। तो उण जगह कदी पूरी वेती, कदी एक परवाड़ो गावता, कदी आपने कहूँ 12 बजे तक गावता। जेड़ी सभा और जैसो देश, उण भेष रे हिसाब हूँ मैं म्हारे में पड़ वांचता। वांचता वांचता करीब मैं 10 साल रे बाद में म्हारे मुताबिक मूं पड़ सीख गयो। तो पछे मूं एकलो भी मैं गुजरात है, काठियावाड़ है, जण जगह जो महाराज पाबू जी री आपने कहूँ मानता है, आपणे देश रा बठे आदमी है, तो उणां रे मांयने मैं पड़ वांचतो। तो अब आपने कहूँ के करीब करीब मने पड़ वांचता ने आपने कहूँ मने 30 साल मैं पड़ वांची। उणने बाद रे मांयने आपने कहूँ के कुछ म्हारी स्थिति शरीर रे हिसाब हूँ गिरवा लागी और मैं पड़ गावणो बजावणो आपने को छोड़ दियो। छोड़िया बाद में मैं जाणे आपने म्हारी यानी पड़ री शुरुआत करीब 16 साल हूँ हुई और 30 साल तक मैं आपने कहूँ वो काम करियो। और एंड आपने कहूँ मैं विलायत पाछो आयो जणा म्हारे मैं एंड कर दियो। कीकर शुरुआत करी? कांई परिचय है? अपणा तो शुरू शुरू में वही धंधो चालतो तो पड़े कोई 20 साल रह गया हम, 20 साल बाद में मोलो पड़े सीखे। तो रावण तो मैं छोटो तो कोई बजातो ही। छोटा था जब भी मैं रावण था तो धीरे मारवाड़ी में इसको सीखे था। जब मोलो रावण तो सीखे बाद में 10 साल बाद रे मने मोलो पड़ बासनी शुरू की दी। तो पड़ बासता बासता मोलो काफी दिन हो गया कि मोलो आज कम कम तो 25 साल हो गई पड़ बासता बासता, 25 साल हो गई। अब मोलो गाना बजाना करूँ तो मोलो कोई चीज नहीं अड़ो। मोलो पहले यूं भागो दौड़ो हो सकतो, अभी मोलो अणमें गाना बजाना में कोई भागो दौड़ो नहीं हो सके। बीजो है तो दूसरो तो काम माने कोई है, मोलो ढंग में बैठे ही नहीं और हले ही नहीं बैठे। जे अपने तो मोलो ओना रावणता रहीस, वही ठेठू मोलो सलायो और रावणता सिवाय अपनो बीजो धंधो वे ही नहीं। हाँ रे, बीजो धंधो मोलो हाथ ही नहीं लाग सकता। यानी पड़ री शुरुआत रो कायदो और नियम जो है, जो बण्या है पड़ रे मुताबिक, तो उण नियमां ने तो माने शुरू लगार एंड तक माने म्हारी उम्र रे माने या हर एक भोपो भी वो कर सके और करणो ही है। क्योंकि पड़ री शुरुआत जद पड़ रोपां में तो धूप है, ध्यान है, अगरबत्ती है, घी री जोत है, पछे आपने कहूँ भोपो उठ ने श्याम री ओळख किया करे, यानी है आरती, पण अपणे मारवाड़ी शब्द रे माने उणे ओळख किया करे पाबूजी री। तो बा बिने में मारे ओळख देवा, ओळख देर आरती बीजी कर दे, पड़ शुरू कर दे। अच्छा, और फिर सुबह री आधी रात रहे, तो आपने कहूँ वो भोमिया जी रो नारियल चढ़े से, और सुबह तो पछे महाराज री आरती वैसे। परवाड़ा में आपरी कांई शुरुआत रहे, मतलब कियो परवाड़ो आप? यानी शुरुआत रो परवाड़ो अगर, यानी ज्यूं के आपणे अणी जो शूटिंग जो आवे री है, अणी हिसाब हूँ तो वे जणा तो माने शुरू गावणो पड़े। अच्छा, पढ़ स्टार्ट जो मैं, यानी पाली जिला रे माने जो मैं पढ़ वांचो, तो आपने केवूं भोपो धूप ध्यान करने उठते सिर्फ महाराज ने पुष्कर राज भेजे। ठीक है साहब, पुष्कर राज भेज ने गोगा जी रो ब्याव करे। गोगा जी रो ब्याव करने महाराज पाबू जी सांडिया लेवण जाता रहे। बाकी जो शुरुआत काम जो मैं करो, तो माने शुरू में सुचिया रो परवाड़ो गाणो पड़े। तो आपने केवूं देखो, सुचिया रो परवाड़ो खत्म करिया रे बाद रे माने, आपने केवूं घोड़ी खुलानी पड़े और घोड़ी खुलाने पछे आपने केवूं पाटण मिर्जा खान ने उठे आपने केवूं युद्ध करनो पड़े। उठे मुसलमानी राज हटा ने हिंदुआनी राज करे पाबू जी। वटूं पछे आपने केवूं डायरेक्ट सीधा पुष्कर राज जाए। पुष्कर राज जाने हिनान पाणी करने बठे गोगा जी ने बाई केलम ने कळपे। पछे वा आगे परवाड़ा ही परवाड़ा है। देखो, एक एड़ी बात है कि मान लो कि माने जागरण रे रूप रे माने जो हर गांव में या कठे भी जो जागरण रे रूप में अगर पढ़ वांचणी है, तो मारो टाइम है कि भाई 8, 8:15, 8:30, 8:45, 9 बजे तक, यानी पढ़ ऊभी कर दी। अब बिन्ने बरोबर माने अगर 9 बजे ऊभी करां तो 9, 9:15 बजे ही मारे 12 घंटा जठे तक मैं पहुंच सकूं, सारी रात में जठे तक मैं पहुंच सकूं, जठे तक मने गावणा ही पड़ी। तो सुबह 8:30, 9 बजे तक महाराज पाबू जी री आरती हो जावे, अमल पाणी चढ़ जावे और पछे पढ़ ने आपने केवूं होटनी पड़े। सोटिया रे बाद रे माने सभा पछे अमल करे, अमल गाले, पांच भाई सैण भेरावे, उण जगह अमल आपने केवूं खाए, पछे आपने खाणो पीणो कर एंड हो जाए। क्यों इतो धावे न कांई आणी हिस्ट्री है जो थोड़ो सी रिकॉर्ड? यानी एड़ी बात है कि महाराज पाबू जी ने वियो ने करीब करीब नितर ओ 9 या 9, 10 यानी 1237 रे माने महाराज पाबू जी विया। अब आप गिण ला तो 700-800 वर्ष तो वे गया है। तो संक्षिप्त में कहणो वो है कि पाबू जी महाराज आपरा वचन रा बड़ा सच्चा था। जको वो किया करे कि अपने एक मारवाड़ी कहावत में कहे कि रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई। जो अगर महाराज पाबू जी रे मुख सूं जिने कोई भी वचन निकलतो, चाहे आपरो शीश क्यों निकल जाए, बाकी उण वचन ने वे पार घालता। अच्छा, और एक सबसे अब गायों री वार तो आपने केवूं भूमियो जी गया है और भूमियो जी गायों लाया ऐसा, पण पाबू जी रो अतरो जो प्रचार आज तक अण कलयुग रे माने चाले है और लोग दुनिया माने, अनो कारण एक ही के संसार रे मायने महाराज पाबू जी यानी सोढी राणी रो एक वो पहलो प्रमुख दृष्टांत है कि हथवेळो जोड़ा फेरा फिरवा लागा नी, तो हिंदू धर्म रे माने सात फेरा फरिया करे, तो तीन फेरा फिरिया आपने केवूं देवली गायों घेर ली। अब वो एक दृष्टांत जबरदस्त थी, एक राजपूती जाति या हर आदमी रे वास्ते है कि तीन फेरा रे माने आपने केवूं चारण जद हेलो पाड़ियो है, तो फेरा फिरता आप रुक गया। सोढा देख बोलिया कि साहब, आप फेरा क्यों नी फिरो? तो देखो भाई, हिंदू धर्म है, क्षत्रिय रो धर्म है कि मारे गायों घिरियोड़ी रे मायने मूं फेरा आज फिरूं कोई का। तो साहब, अगर मारी बच्ची रे माने कोई गुण वे, औगुण वे, तो आपने दूसरी परणा दूं। बोले, नहीं भाई, कोई गुण है न कोई औगुण है। मारा कर्मा रे माने अतरो ही, यानी फेरा लिख्या या घरवास भी नी लिख्यो। तो महाराज पाबू जी एक त्याग एड़ो कीधो है कि आपरी सोढी राणी ने सिर्फ तीन फेरा फेर और बठे जिद भी लागी तो आप तरवार सूं छेड़ो काट और आप घोड़ी पर सवार वे गायों री वार चढ़गा। तो यानी पाबू जी महाराज ने अण वास्ते ही ज्यादा माने कि महाराज पाबू जी आपरा वचन रा पक्का ही था। यानी एक एड़ी बात है सा कि यानी 700, 800, 900 वर्ष पाबू जी ने विया, तो कोई 900 वर्ष पहले तो लंका ही कोनी। लंका तो आपने केवूं त्रेता युग में ही भगवान रामचंद्र जी जलमग्न कर दी थी। लंका रो दृष्टांत तो एक ओ ई है कि लंकेश्वरी गांव है तो ठीक है ना, बठूं होंडियो लाया। अच्छा, सांड ने महादेव पैदा करी, लेकिन अपणे राजस्थान में मने होंड नहीं हती। अण जग्या अण देश में यानी नहीं थी। अच्छा, नहीं हती तो अणो मतलब वो ई है कि आ एक लंका रो जो आपे पोज अपणी पड़ रे माने है, वो है शूर्पणखा और लक्ष्मण रो। यानी आपने के वो वटे रामायण में आई थी कि भाई मने थे वरो और मारूं शादी करो, तो यानी वटा रो वचन है अणो रो कि भाई मारे तो, मैं तो राजा जनक री चार ही बेटियों ने परणीजोड़ा हूँ और मैं तो हूँ लक्ष्मण जती, तो मैं तो ब्याव करूँ कोनी, जा तू भगवान खने जा। भगवान खने जावे के जा भाई लक्ष्मण खने जा, मारे तो सीता है, औरत है। यूं करतो करतो लक्ष्मण जी उठे जो नाक कान काट दिया। अब नाक कान काटवा रे बाद में लक्ष्मण जी देखने बोलिया कि देख थे मारे कन वो वर मांगियो, यानी वचन मांगियो है, मूं थारो वचन पार गाड़। तो अपणो राम रावण युद्ध खत्म वियो रे बाद में अबे भगवान ने आराधना करो सा, मारो वचन पार कर। तो वचन पार ईश्वर जो आपने घाली, थू लेजे सोढो रे घरे अवतार फुलवंती रे नाम, और मैं लक्ष्मण अवतार लेऊं राठौड़ों रे घरे केसरी कैरी में अवतार। उणे बाद में थारा मारो ब्याह वेला, बाकी घरवास नहीं। अण वास्ते अने एक और लंका रो दृष्टांत अण हिसाब हूँ दे। बाकी पाबूजी तो अपने होंडे लाया अठूं लंकेरिया गांव हेती सा समुद्र पार। एड़ी बात नी कि समुद्र रे पार हेती, लंकेरिया गांव समुद्र रे पार है तो महाराज पाबूजी री होंड हेती खुद री। काफी टाइम हूँ एक मोर जात को मुसलमान हो, बड़ो नेक और नियमी आदमी हतो। उणने आपने कह्यो, होंडियो दीदोड़ी हती कि भाई तू उन्होंने चरा परा खा पी, बाकी मारे जण दिन काम पड़े उण दिन मूं थारे कनूं ले जाऊं। तो महाराज पाबूजी काई करियो, बाई केल में ले जावा, हथेड़ा में दीनी नी। विचार करियो कि अपने घर री होंडियो है, जान घेर में लिया। जो ये पांच ही घोड़ों गया जो वो मोर जात रो मुसलमान कटे, आपरे घरे आडो डोडो काम करवाने गयो, होंडियो चरती। तो भाई वो तो के ही कोनी अठे, अपनो गवाल तो। तो हमें गवाल नी है तो घेर लो अपनी होंडियो। है कोई अपनी है, ले जा लो। तो वो रवाने वे गयो। महाराज पाबूजी होंडियो ने घेर ली। वो गवाल पाछो आयो उठे, मोर मुसलमान देखे तो होंडियो है ही कोनी। देखने बोले, अरे, मारी होंडियो कुण दे गया? पाबूजी अगर बूझे तो मूं उणने काई जवाब दे? तो यानी वो आपने कहूँ के नमाज रो बड़ो सच्चो आदमी है, तो ईश्वर रो भगत है। तो उण अंतर्यामी में देखियो तो होंडियो आगे हाले ने पांच ही घोड़ों पाबूजी लेने जाए रिया। तो वठूं आपने कह्यो ईश्वर ने याद कीधो, महाराज पाबूजी आप पगों हालता घोड़ी माथे बैठा, तो उणों रे मोलिया रे ऊपर 1.25 हाथ ऊपर चादर बिछा ने भगवान नी नमाज पढ़ी। ने ऊंचो देखियो, अरे भाई थू कुण? भाई शब्द निकल गयो उणों रे। तो वो देखने बोलियो कि महाराज आप मने भाई कह दियो, बाकी मूं थाने अठूं जीवता नी जावा देतो। तो बापा थू हमें नीचे आऊ। बस आपने कहा नीचे आएगा, नीचे आने जाजम डाल ने बैठा। तो भाई के थू कीकर लारे आयो? तो के थे मने वगर बूझे होंडियो क्यों लेने आया? तो कहे बड़ा होंडियो तो मारी थी रे। अरे सा आपरी थी, पण अणोरी देखभाल ने चराई पराई कुण करतो? तो के करतो तो थू। तो थारे बदले अगर कोई दूजो आएगो वेतो, आन मारूं लोटो, ने होंडियो घेर ली वेती तो थे कने बूझता, थे तो कहता ला मारी होंडियो ला। तो मूं तो चोर बाजियो नी, बाकी आप सांडिया छोड़ दो और आप अठूं जाओ, मारी इच्छा हुई तो मूं आपरे आगे करूँला। जणा पाबूजी उठे आपने कहूँ, कुछ आपरी वचन रो खंडन और आप हार मानी, तो भाई थारी धर्म री नीति री लारे मारी हार है। बोल मांग काई चाहिए? तो हाँ, इयां को तो आपने कहूँ, मूं आपने रस्तो दे दूँ। तो मारे तो मांगणो वही है कि एक तो दो मने चारण मोर मुसलमान रे लारे। अच्छा, दूसरी मारी अबकी बेला जो पड़े, यानी मार में दुख पड़े या कोई एड़ी कठिनाई मार में आवे, तो आधी रात रा भी मूं आपने हेलो पाड़ूं तो मारी हायल हुणजो, हायल मीन्स मारो हेलो हुणजो। वा यूं करने आपने कह्यो, महाराज पाबूजी आपने होंडियो लेने पाछा आया। गुजरी पड़ जो है, वा सिवाय भीलों सिवा कोई नहीं बांचे। अगर पड़ हीके तो भील रो बेटो ही हीके, बाकी कोई जात पड़ ने नहीं बांचे। सिर्फ के एक देवनारायण ही पड़ है, अने मांयने चार जात बंसे, उणने कोई भी हीख सके तो उणने बंस ले, बाकी उणने कोई अटक नी। के शुरू में तो गुर्जर बंसे, दूजो नाथ बंसे, तीजो कुम्हार बंसे, चौथो आपने केवूं, अरे नहीं, यानी गुर्जर, कुम्हार, नाथ और अरे एक जात और है। यानी इयां करे चार जात इणने, और अब म्हारी भी जाति रा कुछ सीख गया है, जो वे भी बांचे। अने मांयने अटकाव कोनी, अटकाव सिर्फ पाबूजी री पड़ रही है। क्योंकि कारण एड़ो है कि महाराज पाबूजी रे लारे सांवला जो है, वे भील ही थे। अच्छा, भील है तो उणोंने वो जद गोगे जी महाराज पाबूजी री पड़ यादगार रे मांयने बणवाई है, यानी पड़ गोगे जी बणवाई है। पड़ पाबूजी री, ए जतरा भी परवाड़ा करिया है, जतरी हायल हुणी है, तो उणी यादगार रे मांयने गोगे जी आपने को महाराज पाबूजी री पड़ बणवाई। वा पड़ लेने, ज्यूं के साण दी आपने को रबारी ने, गोगे जी लाया तो पाबूजी, बाई ने दे दी हथवेड़ा में, तो वठे आपने क्यो के पहली होंड म्हारे कने राख दो, बाकी हैंग आपरे कोळूमंड ले जाओ। तो महाराज पाबूजी देख बोले, भाई, म्हारे तो मूं धर्म री होंड है, जो मूं तो ले जाऊं कोनी, हमें थारी मर्जी वे ज्यूं कर। तो बाद एक साण तो छोड़ दो अठे, और बाकी होंडे जो देवासी ने अने दुख घणो देखियो। कारण के वो जोगी बण्यो ने भगवा कीधा ने हेरो कीधो ने घणो उठे बापड़ा ने जमी में गाड़ियो, खूब अने दुख देखियो। अच्छा, लड़ाई झगड़ा रे मांयने भी आपरे हाथे, तो म्हारो मन के ए सोंडियो है जो रबारी ने दे दो। और रबारी है जो आपने को खाई पी अने लिछमी खूब वधी। अण कारण हूँ आपने को सोंडियो रबारी राखे। अब म्हाने जात ने जो कियो है कि भाई, क्योंकि चंदो जी और डेमो जी ए जात रा तो वागे लहरदार है, 56 वागड़ रा राजा है, लेकिन एक भीलणी रो दूध यानी भीलणी रे गोद में पळवा रे कारण सूं उणोंने भील री चाप के। तो बाकी आ कथा जो बणाई है और पड़ बणी है, वा भील ने दी के भाई थारे सिवा कोई दूजो आ पड़ नहीं पहुंचेला। और अने माथे थारे काज है, कमाई है, और थारे भगवान पाबूजी तने खूब दे। अण हिसाब हूँ आपने के भील पड़ पहुंचे। एड़ी बात है सा कि महाराज पाबूजी रो जो आपणे अठे जोधपुर डिस्ट्रिक्ट रे मांयने रामदेवरा ऊलो पहाड़ है, जो कोळूमंड आपां केवां, और उण जगह चिन्ह आपणे मिले कि चार वेरा है, एक पल्लीवालों खुदायो, एक राजपूतों खुदायो, एक जाट खुदायो, और चौथो है जो महाराज पाबूजी खुद बठे गायों लाया नी, जणा बठे कोई आपने क्यो यो प्रबंध नी है तो गायों ने पाणी भी कठूं पावे। तो यानी आप उठे भाला रे इणिया सूं यानी गूंजो करने वेरो खोदियो और उणसूं उणने गायों ने पाई। तो ओ जो है कोळूमंड आपने क्यो महाराज पाबूजी रो गांव नहीं है। ओ तो है सिर्फ जोधपुर दरबार रो एक मंदिर, एक मंदिर बीकानेर दरबार रो। लाल रंग रो जो है वो तो है बीकानेर रो, और सफेद रंग रो, व्हाइट रंग रो है वो है अपने जोधपुर दरबार रो। तो ए अठे है आपने क्यो धाम, ठीक है, पर्चा दिया जकनी धाम और 12 कोस रे मांयने ओरण है। भाई गांव पाबूजी महाराज रो है कच्छ वागड़ में, कच्छ में, हाँ, जिणने किया करे है जूनो कोळूमंड। यानी भोपंडो रोल, यानी म्हारे कुछ इयां अगुणों में और म्हारे पाली जिला रे मायने तो यानी रोल जतरो भोपा रो है, जतरो ही भोपण रो है, औरत रो है, कि उणने सारी रात भेळो गावणो पड़े। अण वास्ते रोल बराबर ही समझो नी। एक सिर्फ आरती करे नी, जण वक्त रा भोपो गावे एकलो। तो आ जुगलबंदी ठेठ हूँ चलती आ ठेठ, ठेठ, ठेठ। तो गावण रो तरीको भी मतलब उण हिसाब हूँ? हाँ, उण हिसाब हूँ, यानी बच्चियों रो मतलब एड़ो है, एक बच्चा है, बच्ची जणे म्हारे हम पावणा है, पढ़ ही क्योड़ा है, और म्हारे बच्ची ने गावणो है। तो यानी कुछ तो वे बचपन हूँ ट्रेनिंग, हाँ, ने बचपन हूँ धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे आपने केवूं सीखे, थोड़ो बहुत सीख जाए, पछे आपने ससुराल जावे, जणो धीरे धीरे, धीरे धीरे आपने केवूं उणने गवाड़े, गवाड़तो गवाड़तो परवाड़ा उणने वो हृदय प्रकाश हो जाए, जणो आपने केवूं गावणो शुरू कर दे। यूं सीखे आपने। अच्छा, कोई स्कूल तो है कोनी कि भाई उण स्कूल में जाने ने पढ़ाओ के उणने गीत सिखाओ, वा बात है कोनी। म्हारे तो यानी आ एक हृदय रे मांयने पक्की एक किताब है, यानी बगैर लेखणी, जको के आप तो किताब में लिखो और म्हाने मुख जबानी याद है।